कि सुनी सुनी पंडित जी बियाहवा जल्दी करावाई अरे छेनी हथौड़ी पंडित जी अंदर लुकाई। बड़ी खुशी होता है भाई। एक बार शंभू बाबा हमरा लगे फोन कैले कि सवलिया भाई चौथा महीना में 12 तारीख के साटा मत करी हो। हमने का बात बा भाई अतः मर्द रोज तो हमने का गावते बानी या कमाते बानी सन। चौथा महीना में 12 तारीख के हमारे वो साली बिया जो माझिल बिया ओकर बियाह बा और वही बारात में हमरा तहारा चले के बा। हम ठीक बा चले जाई। हम शंभू बाबा मोटरसाइकिल से उनका ससुराल चल गए नी सन। बारात आइल दुआरी लागल बारात जौना से चल गई तब तक ले भसुर जी गहना चढ़ावे खातिर आंगन में चल गए। गहना चढ़ गई पंडित जी सोचनी कि गहना चढ़ गई तभी 1-2 घंटा लेट बानू वो दूसरा जजमान के यहाँ चल गई बियाह करावे। तब तक ले लड़का मारो में अब लड़का मारो में आ गई धोती पहनले बा पियरी। अब पंडित जी हईले नहीं खे। अब पंडित जी के जो हाई होखे लागल पंडित जी भेटा तारे हम गए शंभू बाबा कहाँ बउआ आइल बारे मर देते नहीं एजिए कुदरिया मेघा बाबा के भाई काशी बाबा से विद्वान के बा चलो बोला के ले आवल जाओ। हम शंभू भाई जाके मोटरसाइकिल से काशी बाबा के बोला के लेके दौड़ के गए। हम काशी बाबा पुरानिया आदमी बारे बैठे उठे में गजन हुई। एगो कुर्सी लेके दे दहल गइल के बाबा यही पर अब काशी बाबा बैठल है धोती कुर्ता पहले रहले धोती कुर्ता ढीला ढाला कपड़ा हो। अब कुर्सिया पर काशी बाबा बैठल है तो गोरवा हैंग करके बैठल है। जब गोरवा हैंग कैले तले काशी बाबा के तो देह उघार हो गई। अंगना में सारा मेहरारू औरत लड़की भरल बालू केहू के ध्यान नहीं खे जाते काशी बाबा पर। लेकिन शंभू बाबा के जो छोटकी सलिया रहे जो मैट्रिक में पढ़त रहे ओकर नजर तो पड़ गई। मैट्रिक में 3 हाली हैट्रिक लगल वाले रहे कहते कि दादा ये भरल आंगन में पूरा मेहरारू औरत लड़की भरल बारी सन आई आंगन में तो बाबा के इज्जत गई। का हम उपाय करी कि बाबा के बता दी कि बाबा तार देह उघार बा तब बियाह शादी के घर नहीं रहे। अब बियाहे के लय में धुन में बाबा के बतावतिया कि सुनी सुनी पंडित जी बियाहवा जल्दी करावाई। सुनी सुनी पंडित जी बियाहवा जल्दी करावाई। अब पंडित जी भकुआइल बरे कि बिटिया पगलाइल बिया करे मंत्र तो हम पढ़ते बानी अब के जल्दी करी रे काहे बेचैन भइल बैठल बानी मंत्र तो पढ़ते ही बानी तो फिर क्या के कहतिया कि सुनी सुनी पंडित जी बियाहवा जल्दी करावाई अरे छेनी हथौड़ी पंडित जी अंदर लुकाई। अब काशी बाबा तुरंत पर धोती सरियाली हले जब धोतिया सरियाली हले कहले दादा आज इज्जत बाँच गई। इहे बेचारी देखले भी और कोनो के नजर ना पड़ल हो। अब पंडित जी काशी बाबा वो लड़किया के शंभू बाबा के सलिया के ढेर आशीर्वाद दहले। तुरंत जांग बदल ले तुरंत आशीर्वाद दिहले कहले कि जा कहत रहे कि धन बारू बाछिली हलू इज्जत बचाई धन बारू बाछिली हलू इज्जत बचाई अरे ऐसे लमहर छेनी हथावारा तहारा भेटाई तले शंभू बाबा के मलकीनी फुरहुरा खोसले अब पंडित जी का मुंह पर ले आके मूसर लेके खड़ा बाड़ी पंडित जी हमरे अंगना में आके ये कंगना में तू अंगना कइले बारो। काशी बाबा कल के का हो शंभू भाई तू धधाइले बारू का हम कौन ये कंगना में 2 अंगना कइले बानी हो कहले के बताई अरे वो कंगना में 2 अंगना नहीं कइले
तो बताओ ना, तू ही बताओ कि हम का कइले बानी। तो शंभू बाबा के मलकिनी कहतरी कि छेनी हथौड़ी पंडित जी हमरा घरे जाई हे छेनी हथौड़ी काशी बाबा हमरा घरे जाई हे अरे छेनी हथौड़ी से हमार सिलवट टुंगाई हे बुझल। शंभू बाबा के मेहरारू उतना होशियार है। हाँ कौन शंभू बाबा? ये डुमरसन वाला नरसिंहा अवतार।